अच्छा हाणे पाण अखि यानी की आई जेका आहे इन जे स्ट्रक्चर खे डिस्कस कयूं था ॾिसो अखियुनि जेको आहे सो कुझु हिन टाइप जी ठहियलु हूंदी आहे ठीकु आहे अखि जो जेको अछो हिसो हूंदो आहे इन खे स्केलरा सी एल ई ए अलाए एस सी ए एल ई बरहाल स्पेलिंग ॾिसी वठिजे या मां पिक्चर मोकिलंदोमांव उन में ॾिसी वठिजे ठीकु आहे अच्छा उन रंगदार हाणे हिन खे ब्लैक हिसो न चवंदो इन करे जो जेके पाण एशियाई माण्हू असांजी जेको इहो तारो हूंदो आहे इहो त ब्लैक कलर जो हूंदो आहे पर इन असां वटि ई ख़ुदि के हूंदा आहिनि जंहिंजी ब्लू कलर में हूंदियूं आहिनि अख़ियूं कंहिंखे चवंदा आहियूं जैरियूं अखियूं आहिनि कंहिंजूं ग्रे कलर में ठीकु आहे कंहिंजूं ग्रीन कलर में अंग्रेज़नि ॾे तरीबनि हूंदियूं कलर्ड आहिनि सो इन करे इहो न चयो वेंदो आहे त ब्लैक हिसो चवंदा आहिनि जेको कलर्ड आहे जेको अंदरो गोल बाल हूंदो आहे अछे तारे में अंदरु गोल बाल छा चइबो आहे ठीकु आहे सिंधी में बि हिन खे कॉर्निआ ई चइबो आहे ठीकु थियो थी। अच्छा हाणे इन जे विच में वरी तव्हां ॾिठो हूंदो सुराखु हूंदो आहे जीअं मां हिन में ठाहियो आहे इन जे विच में हिकिड़ो नंढड़ो सुराखु हूंदो आहे इन सुराख खे इंग्लिश में चइबो आहे प्यूपिल ऐं सिंधी में छा चवंदो मर्कज़ी सोराख ठीकु आहे हाणे छा थींदो आहे त असांजे अखि ते जेका बि लाइट पवंदी आहे

जेकॾहिं अखि जो तव्हां ॾिसो त हीअं गोल बाल वांगुरु ठहियलु हूंदी आहे ठीकु आहे हिते हिन जो रंगदार हिसो हूंदो आहे उन में ईअं ही हितां हीअं सुराख़ु हूंदो आहे जॻहि हूंदी आहे जिते रोशनी ईंद थींदी आहे हाणे इनजे पोयों हिते पियो हूंदो आहे लेंस हाणे लेंस जेको आहे सो ख़ाली शीशे वांगुरु जेका शइ हुजे शीशो मतिलबु जंहिंमें आर पार नज़र अचे ट्रांस्पेरेंट हुजे जीअं जे तव्हां जेको आहे कैमरा में ॾिठो हूंदो अॼुकल्ह त मोबाइलुनि मोबाइलुनि में बि तव्हां ॾिठो हूंदो जेको हूंदो आहे उहो बैक साइड तो लेंस लॻियलु हूंदो आहे अॻे तव्हां ॾिठो हूंदो जेके कैमरा ईंदी हुई याशिका वग़ैरह जूं त उन्हनि में जीअं असां अॻे फ्लिप थोरो परे कंदासीं त पोयों असांखे हिकिड़ो जीअं चिदो हुजे न वॾो चिदो जंहिंखे पाण ब्लोर चवंदाऊं उहो कटियलु हुजे इन टाइप जो जेको आहे सो हिते लेंस रखियलु हूंदो आहे ठीकु आहे लेंस खे इंग्लिश में छा चइबो आहे लेंस खे इंग्लिश में सिंधी में चइबो आहे बिलोर इंग्लिश में चइबो आहे लेंस ठीकु आहे हाणे उन खां पोइ हिते जेको हूंदो आहे रेटीना हूंदो आहे यानी कि परदो रेटीना इंग्लिश में छा चवंदासीं रेटीना ऐं सिंधी में छा चवंदासीं नज़र वारो परदो हाणे जीअं तव्हां फिल्म में ॾिसंदा या सिनेमा में ॾिसंदव त जेका लाइट पवंदी आहे उहा साम्हूं हिकिड़े वाइट कलर जे परदे ते पवंदी आहे इमेज ठहंदो सो बेसिकली इमेज जेके अखियुनि खां माज़ूर माण्हू हूंदा आहिनि नॉर्मली उनजो जेको प्रॉब्लम हूंदो आहे उहो हिन रेटीना में हूंदो आहे जंहिंखे बिल्कुलु नज़र न ईंदो आहे उनजी रेटिना डैमेज थियलु हूंदी आहे इन करे जेको आहे न हिन ते जेको अक्स आहे उहो ठही न सघंदो आहे असां जेको बि ॾिसंदाऊं मिसाल हिकिड़ी चेअर पई आहे हाणे सिद्ध जी रोशनी इन ते पई त रिफ्लेक्ट थी असांजे अखियुनि में ईंदी पहिरियों किते ईंदी सभिनि खां पहिरियों स्केलरा में ईंदी उतां गॾु थी करे का ईंदी जेको आहे कार्निया में वरी कार्निया मां मरकज़ी सोराख मां अंदरि हली वेंदी ऐं उतो जेको आहे हिन लेंस में ठहंदी आहे लेंस छा कंदो उन अक्स ठाहींदो उहो अक्स ठहंदो काथे अक्स कैप्चर कंदो ऐं उनखे छापींदो काथे या जीअं अॻे हूंदो न तस्वीरा कढी करे पोइ तव्हां उनजो प्रिंट आउट कढाईंदा हुओ सो हे सम्झो हिन ते प्रिंट छपबो आहे ठीकु आहे हाणे हिन ते त ठही वियो पर जीअं अगेन मां तव्हांखे चयुमि त हर शइ खे कंट्रोल दिमाग़ कंदो आहे तव्हां बिल्कुलु हिनखे ॾिसो परंत तव्हांजो दिमाग़ ताईं जेसि ताईं इंफॉर्मेशन न पुॼंदी नॉलेज न पुॼी दिमाग़ु हुनखे रिकोगनाइज़ करे ई न सघंदो तव्हां पखी ॾिसंदो भली हिन ते अक्स ठही वञे हुन जी सुञाण न, न कंदो सो हितां हिकड़ियूं तारूं वेंदियूं आहिनि जीअं बिजली जूं तारूं हूंदियूं आहिनि न पूरो हिकिड़ी वायरिंग थियलु हूंदी आहे हिन चइबो आहे ऑप्टिक नर्व ठीकु आहे हिन छा चइबो आहे आपटिक नर्व सिंधी में नज़र वारी तंत नज़र वारी तंत तंत चइबो आहे कंहिं बि सनड़ी तार खे सो हिन खे चइबो आहे नज़र वारी तंत सो हिन में जेके जेके हिसा आहिनि असां उन्हनि खे रिपीट था कयूं स्केलरा स्पेलिंग ॾिसी वठंदासीं हे अखि जो कहिड़ो हूंदो आहे अछो हिसो कंहिं बि अखि जो तव्हां माण्हू खे ॾिसो जेको अछो हिसो हूंदो आहे उनखे स्केलरा चइबो आहे ठीकु आहे ऐं उनखां पोइ हे कार्निया मुंहिंजे ख़्याल में नाहे हिनखे कुझु ॿियो चइबो आहे मां ॾिसी ॿुधायां थो जेको रंगदार हिसो हूंदो आहे हिन खे सिंधी में चइबो आहे माणकी इंग्लिश में चइबो आहे आइरिस सॉरी माए मिस्टेक अच्छा जेको अछो हिसो हूंदो आहे उनखे स्केलरा चइबो आहे जेको रंगदार हिसो हूंदो आहे हिन खे पाण छा चवंदाऊं आइरिस चवंदाऊं माणकी ठीकु आहे जेको रंगदार हिसो आहे सोली सिंधी में जीअं हिन वक़्तु पाण सम्झूं एशिया में रहूं था नॉर्मली ब्लैक कलर हूंदो आहे ब्लैक कलर वारो जेको गोल दायरो हूंदो आहे इहो सॼो छा आहे इहो आइरिस आहे ठीकु आहे ऐं जेको ही अछो हिसो आहे इहो छा आहे स्केलरा आहे ऐं जेके इन जे विच में सोराख हूंदो आहे उन खे पाण छा चवंदाऊं प्यूपिल मर्कज़ी सोराख हाणे जेको इहो हुयो कॉर्निया इहो छा आहे इहो तव्हांखे समुझायां थो आख़िरि में ठीकु आहे हिन खे चइबो आहे प्यूपिल उनखां पोइ प्यूपिल यानी की मर्कज़ी सोराख जे पुठियां छा पियो हूंदो आहे ले लें लेंस यानी कि सिंधी में छा चवंदासीं ब्लोर अच्छा उनखां पोइ पंजे नंबर ते हूंदो आहे रेटीना यानी कि नज़र वारो परदो जॻह न आहे त हिते मां लिखां थो पंजे ते रेटीना नज़र वारो परदो जंहिंते अक्स ठहंदो आहे उनखां पोइ नज़र वारी तंत यानी की इंग्लिश में छा चवंदासीं ऑप्टिक नर्व ठीकु आहे सिंधी में छा चवंदासीं नज़र वारी तंत हाणे दिमाग़ जे क्वशचन पेपर में कीअं अची सघनि था पिया उहो तव्हांखे समुझायां थो अच्छा हाणे अचूं था पिया त इहो जेको असां मां ग़लती सां कार्निया लिखां पियो इहो कार्निया छा हूंदो आहे कार्निया बेसिकली जीअं मोबाइल जे मथां कवर चढ़ियल हूंदो आहे न वाइट कलर जो शीशो जेको हूंदो आहे या मोबाइल जे मथां जेको गिलास चढ़ियल हूंदो आहे जंहिंजे आर पार असांखे नज़र ईंदो आहे उनजो कमु छा हूंदो आहे पूरी अंदरी अखि जी हिफ़ाज़त करणु सो ईअं हिकिड़ो बिल्कुलु ट्रांस्पेरेंट हिकिड़ो कलर चयल हूंदो आहे मोबाइल तव्हां ॾिठी हूंदी जॾहिं नईं वठंदा त उनजे मथां वाइट कलर जी थैली चढ़ियल हूंदी आहे उहा ई बेसिकली कार्या हूंदो आहे ठीकु आहे कार्या छा आहे वाइट कलर जी हिकिड़ी लेयर हूंदी आहे जेका अखि जे अंदरें तह जी हिफ़ाज़त कंदी आहे तव्हां जेकॾहिं कंहिंजी बि अखि ते ॾिसंदो तव्हांखे वाज़े तौर ते इहो कार्नीअ नज़र ईंदो यानी हिकिड़ो त हीअ अछो हिसो जेको वाइट कलर में अछो आहे ॿियो वरी आहे ट्रांस्पेरेंट ट्रांस्पेरेंट माना जंहिंजी आर पार ॾिसी सघिजे हिकिड़ी लेयर चढ़ियल हूंदी आहे जीअं मोबाइल जे दॿे जे मथां चढ़ियल हूंदी आहे या मोबाइल जी तव्हांजी स्क्रीन जे गिलास चढ़ियलु हूंदो आहे ईअं हिनजे मथां गिलास चढ़ियलु हूंदो आहे उन खे कार्निय चयो वेंदो आहे ठीक आहे सो इहे हिन जा हिसा हुआ हाणे तव्हांखे मिसाल पेपर में पुछिया किन त कहिड़ो हिसो आहे जंहिं ते असांजो अक्स ठहंदो आहे इमेज जेको आहे इज़ बिल्ड ऑन विच पार्ट ऑफ द आई तव्हां छा चवंदो रेटीना ते ठहंदो आहे ठीकु आहे अच्छा जेकॾहिं चए त भाउ जेको अक्स ठहंदो आहे उनखे दिमाग़ ताईं केरु पहुचाईंदो आहे तव्हां चवंदो ऑप्टिक नर्व जेको आहे हुनखे दिमाग़ ताईं पहुचाईंदो आहे ठीकु आहे सो ईअं हर त तव्हांखे चए त विच पार्ट इज़ रिस्पोंसिबल फॉर दी प्रोटेक्शन ऑफ आई तव्हां छा चवंदव काॾे कार्निया कार्निया इज़ रिस्पोंसिबल फॉर प्रोटेक्शन ऑफ आई या तव्हांखे डेफिनेशन ॾेई सघनि था पार्ट ऑफ आई विच इज़ ट्रांस्पेरेंट एंड विच इज़ यूज़ड टू प्रोटेक्ट द आई इज़ कॉल ॾिठो मुख़्तलिफ़ ऑप्शन हूंदो तव्हां कार्निया खे टिक कंदो इहे सिम्पल आहे हाणे अखि इहे मुंहिंजे ख़्याल में बायोलॉजी जो टॉपिक आहे वरी कॉम्पलेक्स आहे अंदरि त अच्छा अखि जे अंदरि नाइंटी परसेंट शायदि नाइंटी परसेंट खां बि वधीक ॿुधाईंदा आहिनि एक्ज़ेक्ट मूंखे फ़िगर यादि नाहे पर नाइंटी परसेंट प्लस सॼो हिते पाणी भरियलु हूंदो आहे ठीकु आहे इन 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 करे अखियुनि जो जेको हूंदो आहे नॉर्मली ना जेको नाइनटी नाइन परसेंट हिसो छा जेको आहे उहो पाणी ते मुश्तमिल हूंदो आहे हाणे हे तमामु जेको आहे इन में डिटेल में नंढियूं नंढियूं बारीक़ शयूं आहिनि पर छो जो असांजो पर्पज़ पी एच टी जी एस टी लाइ पढ़णु आहे सो छहे सते अठे ताईं त मूंखे पढ़ियल आहे अॻिते नाए में मां बायोलॉजी न पढ़ी आहे या फ़िलहालु रीसेंटली मां हुनखे न ॾिठो आहे सो उन में बाक़ी फ़िलहालु तव्हांखे घणे शयुनि जी ज़रूरत न आहे सिर्फ़ु तव्हां हिन जा पार्ट्स यादि करे छॾियो ऐं जेके टे चारि अहम पार्ट आहिनि जंहिंजो वर्किंग पुॼी वेंदी आहे जीअं रेटिना जो वर्क छा आहे ऑप्टिक नर्व जो वर्क वर्क छा आहे जीअं जेको आहे सो हिन जो प्यूपिल जो सॉरी कॉर्निया जो वर्क छा आहे या तव्हांखे चवंदा जेको अखि जो रंगदार हिसो आहे द कलर्ड आई ऑफ कलर्ड पार्ट ऑफ आई इज़ काल्ड तव्हां हुनखे चवंदव प्यूपल सिर्फ़ु तव्हां कोई नाला पुछंदा या हुननि जो कमु पुछी सघंदा बसि एतिरो ई आहे सो हिन में घणी तव्हांखे डिटेल में वञण जी ज़रूरत नाहे देट्स इट